सुप्रीम कोर्ट जैकमाबाद में सरकारी ज़मीन ते थियल कब्ज़ो ख़त्म करण ऐं होटल ढाहण जो हुकुम ॾेई छॾियो। सुप्रीम कोर्ट कराची रजिस्ट्री में चीफ जस्टिस गुलज़ार अहमद जी सरबराही में बेंच जैकमाबाद में सरकारी ज़मीन ते कब्ज़े वारे केस जी ॿुधणी कई। वॾे वज़ीर जो सलाहकार एजाज अखराणी, असलम अबड़ो, मुमताज़ अखराणी ऐं ॿिया अदालत में पेश थिया। अदालत सरकारी ज़मीन ते होटल, जानवरनि जी अस्पताल ते निजी स्कूल ऐं बंगले जी तामीरात बाबति दस्तावेज़नि जो जाइज़ो वठण जो हुकुम ॾिनो। अदालत हुकुम ॾिनो त कमिश्नर लाड़काणो, डिप्टी कमिश्नर जैकमाबाद ऐं DPO इन्हनि मिल्कतुनि जो जाइज़ो वठे ईंदड़ ॿुधणी ते रिपोर्ट पेश कनि। ॿुधणी दौरान DPO जैकमाबाद जे हाज़िर न थियण ते अदालत कावड़ जो इज़हार कयो। चीफ जस्टिस गुलज़ार अहमद मुमताज़ अखराणी खां पुछा कई त जैकमाबाद जी ज़मीन तव्हां जी जागीर आहे छा? मुमताज़ अखराणी अदालत खे ॿुधायो त मूं ज़मीन ख़रीद कई आहे। चीफ जस्टिस चयो त सॼी ज़मीन ख़ाली कयो वञो, जंहिंखां तव्हां ज़मीन ख़रीद कई आहे उन खां पैसा वठो।